अॼु जे दौर में माण्हू जेके ॿिलियुनि ऐं कुतनि सां मोहबत कंदा आहिनि यकीन कयो न मूंखे त हैरतु थींदी आहे मां चवंदो आहियां त मोहबत करण जे लाइ इंसान मौजूदु आहिनि जिन सां असांखे मोहबत करणु खपे बजाए जो असां अंग्रेज़नि जे रुझान ते हली ऐं कुतनि ऐं न रुॻो पालणु <laughs> शुरू बल्कि ईअं रहणु शुरू कयो आहे जीअं हू असां सां गॾु घर जे हिकिड़े मेंबर फ़र्द जे तौर ते रहनि था असां उहा साॻी अहमियत जेका कुतनि ऐं ॿिलनि खे ॾियणु शुरू कई आहे पंहिंजनि माइटनि मिटनि खे ॾियूं पंहिंजनि अज़ीज़नि खे ॾियूं पंहिंजनि दोस्तनि खे ॾियूं त असांखे इन्हनि खे पालण जी ज़रूरत महिसूसु थींदी सही ऐं ईअं नाहे बिल्कुलु असां इहो मैसेज बिल्कुलु बि बिल्कुल नथा ॾियणु चाहियूं त असांजा जेके उहे जानवर आहिनि उन्हनि सां मोहबत न कयो मोहबत उन्हनि सां बि कयो पर जेका मोहबत इंसाननि जे लाइ आहे उहा इंसाननि खे ॾियो ऐं उन्हनि तमामु जेतिरियूं बि मख़लूकूं आहिनि दुनिया में उन्हनि सभिनीनि जो हिकु एरिया आहे हिकु कॉर्नर आहे हिकु इम्प्लीमेंट आहे दुनिया में दुन। दुन। दुन।

पर हर माण्हू जी हर जानवर जी हर परिंदे जी पंहिंजी जॻह आहे अगरि उन्हनि जॻहियुनि खे असां सम्झी वञूं त शायदि ज़िंदगीनि में असां इहो बि सम्झी वञूं त घर वारनि जी केतिरी वैल्यू आहे ऐं पाड़े वारनि जी केतिरी वैल्यू आहे वरी माइटनि जी केतिरी वैल्यू आहे वरी हुनखां ॿियूं उनखां पोइ जेके ॿियूं मख़लूकूं आहिनि उहे अचनि थियूं असांजी ज़िंदगी जी इहे ॻाल्हियूं ऐं इहे पहलू त ज़िंदगी में हूंदा ई ऐं हलंदा रहंदा ई ऐं इहे उहे टॉपिक्स आहिनि जिन ते इंसानु जॾहिं ॻाल्हाइण स्टार्ट करे थो त हिकु पूरी दुनिया जा माण्हू नज़र अचनि था दुनिया जी शयूं नज़र अचनि थियूं थोरी सी मां जी दुनिया में एंटर करणु चाहियां थी थोरी सी तव्हांजी दुनिया जे बारे में ॼाणणु चाहियां थी उहा दुनिया जेका तव्हांजे सराउंडिंग में घुमे थी उहा दुनिया जंहिंमें तव्हां साहु खणो था छा थी रहियो आहे छा कुझु कमु हली रहियो आहे